टुकड़ा मुर्दे पे मार दिया जाए तो मुर्दा जिंदा हो सकता है, तो गौसे आजम की ठोकर से मुर्दा जिंदा क्यों नहीं हो सकता? गोश्त के टुकड़े में अल्लाह ने ताकत अता फरमाई है, जिंदाबाद जिंदाबाद। और उसकी ठोकर में भी अल्लाह ही ने ताकत अता फरमाई है, और उसकी ठोकर में भी अल्लाह ही ने ताकत अता फरमाई है। इसीलिए तो हिंदुस्तान का मशहूर शायर कहता है कि गौस पाक का रुतबा हर वली से प्यारा है, गौस पाक का रुतबा हर वली से प्यारा है, हर तरफ जमाने में जिनका बोलबाला है, हर तरफ जमाने में जिनका बोलबाला है। और ये शेर देखें कि डूबने ही वाली थी नाव के तूफान में, डूबने ही वाली थी नाव के तूफान में, तेरी दस्तगीरी ने दूर से संभाला है, तेरी दस्तगीरी ने दूर से संभाला है। अल्लाह सुभान अल्लाह। और शाने विलायत। अब देखें आप कुरान पाक में अल्लाह ताला इरशाद फरमाता है, क्या फरमाता है देखें आप, तीसरा पारा सूरतुल बकरा, सूरह नंबर 2 आयत नंबर 259। अल्लाह ताला इरशाद फरमाता है, औ कल्लज़ी मर्र अला क़र्यतिन वहिय ख़ावियतुन अला उरूशिहा क़ाल अन्ना युह्यी हाज़िहि अल्लाहु बअद मौतिहा फ़अमातहु अल्लाहु मिअत आमिन थुम्मा बअसा क़ाल कम लबिस्त क़ाल लबिस्त यौमन औ बअद यौम क़ाल बल लबिस्त मिअत आम फंजुर इला तामिका व शराबिका लम यतसन्ना वंजुर इला हिमारिक वलिनजअलक आयतन लिन्नास वंजुर इला العظام كيف ننشزها ثم نكسوها لحما فلما تبين له قال اعلم ان الله على كل شيء قدير۔ سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ۔ اللہ کے نبی حضرت عزیر علیہ السلام کا واقعہ ہے۔ اللہ کے نبی حضرت عزیر علیہ السلام ایک بستی سے گزر رہے تھے، اجڑی ہوئی بستی سے۔ اللہ کے نبی حضرت عزیر اپنے گدھے کے ساتھ ایک اجڑی ہوئی بستی یعنی بیت المقدس سے گزر رہے تھے۔ تو اجڑی ہوئی بستی میں جب آپ دیکھتے ہیں تو تعجب سے کہتے ہیں قال انا یحیی هذه الله بعد موتها، اے اللہ اس بستی کو دوبارہ کیسے زندہ کرے گا، مرنے کے بعد کیسے زندہ کرے گا۔ یعنی عزیر علیہ السلام دیکھنا چاہتے تھے کہ اللہ تعالیٰ مردوں کو کیسے زندہ کرتا ہے۔ تو اللہ تعالیٰ نے ان کو 100 سال کے لیے سلا دیا۔ جب وہ سوئے تو صبح کا ٹائم تھا، اور پھر 100 سال کے بعد اللہ تعالیٰ ان کو جگاتا ہے غروب آفتاب کے وقت، اور فرماتا ہے کتنے دنوں تک سوتے رہے۔ تو انہوں نے عرض کیا یومن او بعض یوم، ایک دن یا اس سے کچھ کم حصہ۔ اللہ تعالیٰ نے ارشاد فرمایا نہیں، قال بل لبثت 100 عام، بلکہ تم پورے 100 سال تک سوتے رہے، 100 years تم سوتے رہے۔ دیکھو اپنے گدھے کی طرف، گل سڑ کے اس کا کیا حال ہو گیا، اور دیکھو اپنے کھانے کی طرف، ذرا نہیں سڑا۔ اللہ کے بولو سبحان اللہ سبحان اللہ۔ اللہ کے نبی کا کھانا زمین پہ 100 برس پڑا رہا، سڑا نہیں۔ 100 برس پڑا رہا، سڑا نہیں۔ کھانے کا معنی طعام، طعام کا معنی کھانا، کھانے کا معنی طعام، طعام کا معنی کھانا۔ تو عرص افہامی میں آنے والوں سنو، جس طرح نبی کا طعام زمین پہ نہیں سڑتا،
वैसे ही नबी का गुलाम जमीन में नहीं होता। नारे तकबीर, नारे रिसालत, उनसे इफ़हामे मिल्लत, उलमाए अहले सुन्नत, जिंदाबाद जिंदाबाद। नबी के सदके में अल्लाह वली को ताकत अदा फरमाता है। लक़द कान फ़ी क़ससिहिम इबरतुन लिउलिल अलबाब। बेशक अल्लाह के नेक बंदों के वाक़यात में अक्ल वालों के लिए इबरत का सामान मौजूद है। और आगे बढ़े आप, वली की ताकत देखें, आप पावर देखिए। 30वां पारा, सूरह नंबर 105, सूरतुल फील। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अलम तरा कैफ फ़अल रब्बुका बिअस्हाबिल फील अलम यजअल कैदहुम फ़ी तज़लील व अरसल अलैहिम तयरन अबाबील तरमीहिम बिहिजारतिन मिन सिज्जील फजअलहुम कअस्फिन मक़बूल। अल्लाह ताला 30वें पारे में इरशाद फरमाता है, ऐ महबूब आपने देखा नहीं कि आपके रब ने हाथी वालों के साथ कैसा सलूक किया। अब्रहा की लश्कर की तरफ इशारा है जो हाथियों पे सवार होकर काबे पे अटैक करने के लिए आया था। क्या उसकी सारी चालें बेकार नहीं कर दी थी? वो अरसल अलैहिम तयरन अबाबील, और उस पे गोल के गोल परिंदे छोड़ दिए थे। तरमीहिम बिहिजारतिन मिन सिज्जील, जो उस पर पकी हुई मिट्टी के पत्थर फेंक रहे थे, और जिस पे वो पत्थर गिरता वो ऐसा हो जाता फजअलहुम कअस्फिन मक़बूल, जैसे खाया हुआ भूसा। कोई मुअर्रिख बता दे कि एक कंकरी भी इधर उधर गिरी हो, सारे मुअर्रिखीन कहते हैं जहां निशाना लगाया वही गिरी, एक भी इधर उधर नहीं गिरी। अब उनसे पूछिए जो उर्स पे, चादर पे, फातिये पे एतराज करते हैं ऐसे कैसे हो गया, तो वो कहेंगे रूहुल अमीन, वो अल्लाह के तरफ से भेजा हुआ परिंदा था। अल्लाह के तरफ से भेजा हुआ परिंदा था जिसे अबाबिल कहते हैं। अल्लाह के तरफ से भेजा हुआ परिंदा था। अरे नादानो, जब अल्लाह के तरफ से भेजे हुए परिंदों का ये आलम है तो उसके नेक बंदों का आलम क्या होगा? बंदा कैसा? सुभान अल्लाह सुभान अल्लाह। अलबाब, बेशक अल्लाह के नेक बंदों के वाक़यात में अक्ल वालों के लिए इबरत का सामान मौजूद है। सुभान अल्लाह सुभान अल्लाह। और आगे बढ़े आप, देखें आप वली कैसा हो, रहबर कैसा हो, रहबर कैसा हो, इमाम कैसा हो। आइए, लाइफ ऑफ प्रॉफिट मूसा, लाइफ ऑफ प्रॉफिट मूसा अलैहिस्सलाम। आप जब 19वां पारा पढ़ेंगे मुकम्मल 8वां रुकू सब कुछ मिल जाएगा। उसमें अल्लाह ताला इरशाद फरमाता है, वअौहैना इला मूसा अन अस्रि बिइबादी इन्नकुम मुत्तबऊन फअरसला फिरऔन फिल मदाइन हाशिरीन इन्न हाउला लशिरदिमतुन कलीलून व इन्नहुम लना लगाइज़ून व इन्ना लजमीउन हाज़िरून फअखरजनाहुम मिन जन्नातिन व उयून व कुनूज़िन व मक़ामिन करीम कज़ालिक वअौरसनाहा बनी इस्राईल फअत्बऊहुम मुशरिकीन। सुभान अल्लाह। इरशाद फरमाता है, ऐ मूसा, तुम मेरे बंदों को लेकर रातों रात मिस्र से निकल जाओ, यकीनन तुम्हारा पीछा किया जाएगा। हजरत मूसा अपनी कौम को लेकर निकले, इनको पता चल गया, किसको? फिरौन को। फअत्बऊहुम मुशरिकीन, सूरज निकलते ही ये अपना खूनी लश्कर लेकर हजरत मूसा अलैहिस्सलाम का पीछा किया। आगे आगे हजरत मूसा, उनकी कौम, पीछे पीछे फिरौन का खूनी लश्कर। जब दोनों जमातें एक दूसरे से करीब हुई, कुरान पाक में अल्लाह इरशाद फरमाता है सूरह अश-शूरा में, फलम्मा तराअल जमआन, जब दोनों जमातें एक दूसरे के करीब हुई तो मूसा अलैहिस्सलाम के साथ वालों ने कहा,
فلما تراءى الجمعان قال اصحاب موسى انا لمدركون، اے موسیٰ ہم تو پکڑے گئے، ہم تو پکڑ لیے گئے. کیسے؟ آگے دریا، پیچھے فرعون کا خونی لشکر. اب ہم جائیں تو کہاں جائیں؟ اے موسیٰ آپ نے ہمیں پکڑوا دیا. حضرت موسیٰ سنتے رہے. فرمایا کلا، ہرگز نہیں. بولیے کلا. میں قرآن بیان کر رہا ہوں بھائی. سبحان اللہ سبحان اللہ. ہرگز نہیں. ان معی ربی سیہدین، ہمارا رب ہمیں یقیناً راستہ دے گا. سبحان اللہ سبحان اللہ. یہ آیت آج بھی وہی پاور ہے جو کل. ہمیں ڈرنے کی ضرورت نہیں ہے، بس اپنے ایمان کو ہم صحیح کریں. بے شک. ہمیں راستہ دے گا. تو پیچھے فرعون کا خونی لشکر، آگے دریا، سامنے 6 لاکھ لوگ. جائے تو کہاں جائے؟ اللہ تعالیٰ ارشاد فرماتا ہے فَأَوْحَيْنَا إِلَى مُوسَىٰ أَنِ اضْرِب بِعَصَاكَ الْبَحْرَ. سبحان اللہ سبحان اللہ. اے موسیٰ دریا پہ لاٹھی مارو. فَانْفَلَقَ، دریا پہ لاٹھی ماری، دریا پھٹ گیا. راستہ بن گیا. کلو فرقن کالطود العظیم، 20 پہ راستے، پہاڑ کی طرح دیوار اونچی ہو گئی وہاں پر، اور خشک کے راستے بن گئے. حضرت موسیٰ اپنی قوم کو لے کر دریا پار کر گئے. سبحان اللہ سبحان اللہ. بے شک. یہ پیچھے چلنے والے ڈرتے رہتے ہیں، مگر جو رہبر ہوتا ہے وہ بے خوف ہوتا ہے. سبحان اللہ سبحان اللہ. موسیٰ علیہ السلام گزر گئے اور خشک کے راستے سے فرعون نے دیکھا رہے وہ گزر گئے، وہ بھی کود گیا. تو وہ پانی جو نبی کے احترام میں ہاتھ باندھے کھڑا تھا، جب فرعون گیا احترام ختم، آپس میں گلے مل گئے. ثم اغرقنا الآخرین. سبحان اللہ سبحان اللہ. فرعون لشکر سمیت دریا میں ڈوب گیا، غرق ہو گیا. میں آپ کو بتانا چاہتا ہوں ابا حضور کے عرس میں آنے والوں کہ فرعون کی طرف بھی کچھ لوگ تھے جو کہہ رہے تھے اے فرعون موسیٰ کو نہ ستاؤ، وہ نیک ہیں مگر چلے گئے غلط رہبر کے ساتھ. But gone with the wrong leader. چلے گئے غلط رہبر کے ساتھ. تو قرآن ہمیں عقیدہ دے رہا ہے، قرآن ہمیں بتا رہا ہے کیا کہ سنو، اگر رہبر برا ہو، رہبر سڑا ہو، رہبر بدبودار ہو، تم اچھے بھی ہو، نجات خطرے میں ہے. نجات خطرے میں ہے، بخشش نہیں ہونی. اور تم سڑے بھی ہو، بدبودار بھی ہو، رہبر مضبوط ہو. زندہ باد زندہ باد زندہ باد زندہ باد. نیک ہو، رہبر اچھا ہو، بخشش یقینی ہے. تو مجھے کہنے دیا جائے ہمارا رہبر غوث اعظم ہے، نظام الدین ہے، قطب الدین ہے، فرید الدین ہے، علاء الدین ہے، بدیع الدین ہے، تاج الدین ہے، اعلیٰ حضرت ہے، مفتی اعظم ہند ہے، صدر الشریعہ ہے، قاضی الشریعہ ہے، حافظ ملت ہے، قرآن ملت ہے، افہام ملت ہے، یہ ملت ہے. اس لیے ہماری نجات یہاں بھی ہے. زندہ باد زندہ باد. لا کے بولیے سبحان اللہ. اور سنیے، حضرت تشریف رکھتے ہیں. بغیر رہبر کے ایک قدم چلنا مشکل ہے. سن لو بھیا، جلدی نہیں دے کے چلے جاؤ. بغیر رہبر کے ہو سکے تو ایک ہی بار دے دو. بولو، بغیر رہبر کے ایک قدم چلنا مشکل ہے. بے شک. تم کیسی بات کر رہے ہو؟ بغیر رہبر کے ایک قدم چلنا مشکل ہے، یہ کیسی بات کر رہے ہیں؟ تو آئیے میں آپ کو بتاؤں. میری آواز جا رہی ہے نا؟ جا رہی ہے تو ٹھیک ہے. یہ دیکھیں آپ، غور سے دیکھیں. بے شک. بغیر
रहबर के एक कदम चलना मुश्किल है। बोलो क्या बोल रहा हूं मैं, बोलिए ना। बगैर रहबर के एक कदम चलना मुश्किल है। मैं साबित करता हूं। यू मे हैव सीन दिस इज अ बिल्डिंग कंस्ट्रक्शन। आप जब बिल्डिंग बनाते हैं, बिल्डिंग हमारा कोई घर कोई, तो आप देखे होंगे जब बिल्डिंग बनाते हैं तो सामने एक जो है एक चीज को लटकाते हैं। वाह वाह वाह, जिंदाबाद जिंदाबाद। You may have seen सुभान this is a building construction। आप जब घर बनाते हो, दीवार बनाते हो, तो साहोर प्लम्बर इसको आप लटकाते हैं। क्यों? चेक द वॉल, चेक द वॉल, चेक द वॉल। वॉल को चेक करने के लिए कि सीधी है कि टेढ़ी दीवार। हैरत की बात है स्वामी मिल्लत के उर्स पाक में आने वालों, अरे एक दीवार भी बगैर रहबर के सीधी नहीं हो सकती। क्या बात है, दलील भी अच्छी है। दीवार बगैर रहबर के कारी साहब सीधी नहीं हो सकती, तो इतनी बड़ी जिंदगी बगैर रहबर के कैसे सीधी? इसलिए हमें रहबर की जरूरत है। सुभान इत्मीनान इस बात पे है कि हमारा रहबर इफ़ा में पाक है, नवाज है, सुभान मखदूम पाक है, सुभान मखदूम सिमना है। सुभान। और सुने आप, अल्लाह ताला किसी भी चीज को बगैर रहबर के नहीं छोड़ा। क्या भाई? माशाअल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ये देखें आप, अल्लाह ताला रहबर की जरूरत, बगैर रहबर के आप एक तस्वीर नहीं पढ़ सकते। कुरान निशानी विलायत, बगैर रहबर के आप एक तस्बीह नहीं पढ़ सकते। बोलोगे रूहुल अमीन कैसे? आप जब तस्बीह पढ़ते हैं ना, तो तस्बीह के बीच में दो बड़े दाने होते हैं। ही इज कॉल्ड इमाम, इसे इमाम कहा जाता है। आप तस्बीह शुरू किए, सुभान अल्लाह, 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 सुभान अल्लाह। जैसे यहाँ पहुँच गए आप समझ गए, यू हैव द स्टॉप। अब तस्बीह चेंज कर दिए, यहाँ से अलग, अल्हम्दुलिल्लाह, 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 अल्हम्दुलिल्लाह। यू हैव द स्टॉप। तो ये जो दो बड़े दाने हैं, ये तस्बीह में रहबर है। हैरत की बात है मुसलमानों, अल्लाह ताला एक तस्बीह को बगैर रहबर के नहीं छोड़ता। एक तस्बीह बगैर रहबर के पूरी नहीं हो सकती, ये जिंदगी की इतनी बड़ी तस्बीह बगैर रहबर के कैसे पूरी हो जाएगी? इसलिए हमें रहबर की जरूरत है, और इत्मीनान इस बात पे है कि हमारा रहबर पंजतन है। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, जिंदाबाद, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। आते तो सब अल्लाह के वली के दरबार में तो सब आते हैं, बेशक, मगर फैज किसको मिलता है? फैज मिलता किसको? मुफ्ती साहब किबला, किसको फैज मिलता है? कैसे मिलेगा? आइए मैं आपको बताऊं। एक बहुत ही शानदार एक है, बिल्कुल लेटेस्ट। देखें आप, एक अंग्रेज जो है, एक अंग्रेज कुरान पाक सूरह नंबर 27 आयत नंबर 40 पढ़ रहा था। قال الذي عنده علم من الكتاب أنا آتيك به قبل أن يرتد إليك طرفك। सुभान अल्लाह। 19वां पारा सूरह नंबर 27 आयत नंबर 40 एक अंग्रेज पढ़ रहा था, वो कुरान पाक में रिसर्च कर रहा था। तो इसमें लिखा हुआ है कि हजरत सुलेमान से मिलने के लिए जब मलका सबा बिल्किस आ रही थी, तो आपने अपने दरबारियों से कहा कि उसके आने से पहले कौन है जो उसका तख्त ले आए। अरे पुरानी वाकया बोल रहा है यार। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। कौन है तुम में से जो तख्त ले आए? तो एक ने कहा, एक जिन्नात ने कहा, क़ाल इफ़रीतुम मिनल जिन्न अना आतीका बिही क़ब्ल अन तक़ूम मिन मक़ामिक। मैं ले आऊंगा उसके यहाँ पहुंचने से पहले। आपने फरमाया, और जल्दी कौन ला सकता है? हुजूर फरीद मिल्लत साहब। तो हजरत आसिफ बरखिया खड़े हो गए।
आसिफ भरखिया आपके वजीर, और उन्होंने कहा कि मैं किताब का इल्म रखता हूँ और उस तख्त को मैं क़ब्ल अन युक़द्द इलैका तर्फ़ुक, पलक झपकने से पहले ला दूँ। अरे बोलो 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 बोलो। अब जब वो कुरान को पढ़ता है, one who has the knowledge of the book said, I will bring it to you in the twinkling of an eye. पलक झपकने से पहले तख्ते बिल्किस मैं ले आऊंगा, और वो ले आए। सुभान अल्लाह। तब वो कुरान पाक 19वां पारा पढ़ रहा, क़ाल अल्लज़ी इल्मुम मिनल किताब अना आतीका बिह क़ब्ल अन युक़द्द इलैका तर्फ़ुक। पलक झपकने से पहले तख्ते बिल्किस कहाँ पे है? मुल्के यमन में मकाम सनआ। और हजरत सुलेमान कहाँ है? फिलिस्तीन के बैतुल मुक़द्दस में। कहाँ है? दूरी क्या है? 2256 किलोमीटर। 2256 किलोमीटर। अगर आप बाय ट्रेन आए, शानदार ट्रेन से, तो कम से कम 10 से 12 घंटा, बुलेट प्रूफ से। बाय एयर 2 घंटा, बाय शिप 3 से 4 दिन, और अगर आप आएंगे बाय रोड तो कम से कम 20 से 25 घंटे। कहा पलक झपकते ही वो तख्त, वो कैसे आ गया एकदम 80 गज लंबा, 40 गज चौड़ा। देखो यहाँ सब आते हैं, लेकिन दिल लगाने की बात है। अंग्रेजों का काम है रिसर्च करना। कुछ लोग मोबाइल पे रिसर्च कर रहे हैं, लहर के बोले सुभान अल्लाह। अंग्रेजों का काम है रिसर्च करना, लेकिन हम लोग कुछ नहीं करते। रिसर्च का नाम आ जाए हमें लफ्जों से भी डर लगता है। वो यूके में भटकता रहा, यार शायर में, लंका शायर में, शायद कोई बता दे। कोई बता ही नहीं पा रहा था कि पलक झपकते ही तख्ते बिल्किस आया कैसे, कहां से? यमन से बैतुल मुक़द्दस। लोगों ने कहा यार तुम लाहौर चले जाओ, वहाँ बड़े बड़े उलमा हैं, बड़े बड़े मदारिस हैं, बड़े बड़े मशाइख हैं, वो जवाब दे देंगे। सुभान अल्लाह, बोलिए सुभान अल्लाह। फौजी आ गया, तो जिस जमात के साथ वो आया था ना, वो जमात कभी इधर ले जाती, कभी उधर ले जाती, कभी यहाँ ले जाती, कभी वहाँ ले जाती। उलमा उसको कायल करते कि अक्ल इंसानी से बाहर है ना, कैसे वो आ गया तख्त? तो उसने कहा सुनो, जो काम अक्ल इंसानी से बाहर हो, किसी वली से हो तो इसे करामत कहते हैं, और किसी नबी से हो तो उसे मुअजिज़ा कहते हैं। इत्मीनान करना, वो इत्मीनान है, नॉट सैटिस्फाइड। वो बिल्कुल मुतमईन नहीं हुआ, वो मुंह लटकाए बैठा था। तो लोगों ने कहा एक काम करो ना, तुम लाहौर आए हो तो लाहौर घूम क्यों नहीं लेते, आओ तुम्हें लाहौर घुमा दें। अच्छा जी, उसको ले गए लाहौर घुमाने के लिए। अब लोगों ने उसको बताना शुरू किया कि देखो बादशाही मस्जिद है, ये शाही किला है, ये अनारकली बाजार है, ये फला जगह, ये फला जगह। वो कार घूमते घूमते जब दातागंज बख्श अली हिजवेरी, बोलो बोलो यारो, कार घूमते घूमते फैज़े आलम मजहरे नूरे खुदा, 1000 साल पहले के बुजुर्ग है, 1000 साल पहले के, जब मजहरे नूरे खुदा फैज़े आलम दातागंज बख्श अली हिजवेरी लाहौरी रज़ियल्लाहु ताला अन्हु के मज़ार पाक से जब उसकी गाड़ी गुजरी, तो उसने कहा ये क्या है, ये क्या है, ये क्या है, ये क्या है? मान लो वो बोला नहीं, वो क्या है, वो क्या है? तो सामने वाले सब वही थे, 6 कम 30। उन लोगों ने कुछ नहीं, तो ऐसे ही है। नहीं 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 नहीं, गाड़ी रोको, गाड़ी रोको, रोको रोको गाड़ी, साहब के बोलो, गाड़ी रोको, गाड़ी रोको। गाड़ी रुक गई। कहा मुझे वहां ले चलो। कहा क्यों? कहा मुझे यहाँ से ऐसी खुशबू आ रही है जैसी खुशबू मैंने कभी सुनी नहीं। अरे क्या कहने, ऐसी खुशबू मैंने सुनी ही नहीं, मुझे ले चलो। उन लोगों ने यार मेहमान हैं, चलो ले चलो। भैया उनको ले गए। तो जैसे ही एंट्रेंस में पांव रखे शाही गेट के अंदर जाएंगे, तो क्या देखते हैं कि एक बुजुर्ग खड़े हैं। सुभान अल्लाह बोलिए। एक बुजुर्ग खड़े हैं, एक बुजुर्ग खड़े हैं, ठीक है। उनके एक हाथ में केतली है और एक हाथ में कप है, और इरशाद फरमाते हैं चाय पियोगे? अंग्रेज ने कहा यस।
سبحان اللہ پیوں گا بابا جی کرناٹک والے حضرت میں چائے پیوں گا وہ جب کتلی میں چائے ڈھال کے کپ میں دیے جیسے ہی وہ کپ کو پکڑا کپ دیکھ کر چیخ کر بے ہوش ہو گیا اور گر گیا زمین چاروں طرف بھگڑ مچ گئی اچھا خاصا مسکرا رہا تھا گول گپے کھا رہا تھا اس کو ہو کیا گیا چیخ کے بے ہوش کیوں ہو گیا پانی وانی کے چھینٹے مارے دیکھو حضور کے آپ بارگاہ میں آئے ہو سنو آتے تو سب ہیں فیض کس کو ملتا ہے دیکھو پانی کے چھینٹے مارے گئے وہ اٹھے صاحب بولے وہ کہاں گئے جنہوں نے مجھے چائے سرو کی تھی چائے جو پیش کیے تھے مجھے کہاں ہے کہا یہاں تو کوئی نہیں ہے تو سر پکڑ لی بولے ہوا کیا بولو ارے یہ مت پوچھو ہوا کیا یہ بولو کیا نہیں ہوا سبحان اللہ سبحان اللہ کیا نہیں ہوا بولو کیا ہوا کہا کیا ہوا ارے جس سوال کی تلاش میں میں یوکے لندن برطانیہ لنکاشائر یارکشائر پریسٹن برسبین گھومتا رہا لاہور آیا یہاں بھی علماء سے ملا مشائخ سے ملا ائمہ سے ملا مجھے جواب کہیں نہیں ملا وہ جواب مجھے دادا کے مزار سے ملا سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ زندہ باد زندہ باد یا رسول اللہ سبحان اللہ ارے ہاتھوں اٹھائے گا یارو نعرے تکبیر نعرے رسالت عرس افہام ملت علماء اہل سنت جس سوال کا جواب کہیں نہیں ملا دادا کے مزار سے لوگوں نے کہا کیسے کہا ایسے کہا یاد کرو بولا ارے کیسے بولا یہ کب دیکھ رہے ہو حضرت سبحان اللہ کیسے جواب مل گیا بولا یہ کب دیکھ رہے ہو کب ہاں جی دیکھ رہے ہیں کہا سنو یہ وہی کپ ہے جس میں بیٹھ کر میں لندن میں اپنے گھر میں کافی پیا کرتا تھا واہ واہ کپ ہے جس میں بیٹھ کر میں لندن میں اپنے گھر میں کافی پیا کرتا تھا اسی کپ میں انہوں نے مجھے چائے پیش کر کے میرے سوال کا جواب دے دیا کہ جس طرح سے یہ کپ لندن سے لاہور آیا ہے ویسے ہی تخت بلقیس یمن سے فلسطین زندہ باد زندہ باد زندہ باد زندہ باد سبحان اللہ نعرے تکبیر نعرے رسالت فیضان اولیاء کرام عرس افہامی نعرے تکبیر نعرے رسالت اس نے کہا سنو میرے سوال کا جواب دادا کے مزار سے مل گیا ہے جس کو لندن جانا ہے جائے جس کو برطانیہ جانا ہے جائے جس کو چین جانا ہے جائے میں یہاں سے کہیں نہیں جانے والا زندہ باد زندہ کہیں نہیں جانے والا کیونکہ اب میں یہیں رہوں گا اب کلمے کا اعلان کرتا ہوں اشہد ان لا الہ الا اللہ واشهد شریک لہ واشہد ان محمدا عبدہ ورسولہ ایمان لانے کے بعد ان کا نام بدلا گیا ان کا نام رکھا گیا فاروق احمد انگلستانی فاروق احمد انگلستانی یہ دیکھ لیجیے یہ ہوائی بیان نہیں کر رہا یہ ان کے آپ جب داتا گنج علی ہجویری کے مزار پاک میں جائیں گے تو کھانے میں جہاں لنگر کھلاتے ہیں وہیں پر ان کا مزار ہے اور سامنے پتھر میں یہ لکھا ہوا ہے وَلَا تَقُولُوا لِمَن يُقْتَلُ فِي سَبِيلِ اللَّهِ أَمْوَاتٌ بَلْ أَحْيَاءٌ وَلَكِن لَّا تَشْعُرُونَ كُلُّ مَنْ عَلَيْهَا فَانٍ وَيَبْقَى وَجْهُ رَبِّكَ ذُو الْجَلَالِ وَالْإِكْرَامِ برکت فاروق احمد لینارڈ انگلستانی تاریخ ولادت 10 ربیع الثانی 28 فروری 1903 بروز جمعہ مبارک اور اسلام قبول کیے 1936 میں سبحان اللہ سبحان اللہ اور تاریخ وفات 1945 سبحان اللہ ہے نا لحد کے بولیے سبحان اللہ تو جا تو سب رہے تھے خوشبو سب کو کیوں نہیں ملی سب جا رہے تھے خوشبو اسی کو کیوں ملی
یہ تو دل لگانے والی بات ہے. کسی چیز کو آپ دل لگائیے, محسوس کیجئے, تو وہ چیز آپ کو خود بتا دے گا. کٹ جائیں گے ایام میری کرشنا نبی کے, پیٹھانا سلامت رہے, برسات بھی ہوگی. سبحان اللہ سبحان اللہ سبحان اللہ. کرشنا نبی کے میخانہ سلامت رہے, برسات بھی ہوگی. اور آگے دیکھیں آپ, قرآن اور شان ولایت جلدی سے میں بیان کروں, اور مجھے الہ آباد بھی جانا ہے. جلدی سے بولے سبحان اللہ. آپ کے بولیے ذرا درود شریف پڑھیے. صلی اللہ علیہ نبی ربی والہ صلی اللہ علیہ وسلم صلی علیہ صلاۃ و سلام علیک یا رسول اللہ صلی اللہ تعالی علیہ وسلم. سبحان اللہ سبحان اللہ. زندہ باد زندہ باد. نعرہ تکبیر, نعرہ رسالت, عرس افہام ملت, علماء اہل سنت, صوفی ملت. زندہ باد. قرآن پاک میں ارشاد فرماتا ہے وَجَعَلَ لَكُمُ السَّمْعَ وَالْأَبْصَارَ وَالْأَفْئِدَةَ قَلِيلًا مَا تَشْكُرُونَ. 29واں پارہ سورۃ الملک آیت نمبر 23. اللہ تعالی ارشاد فرماتا ہے وَجَعَلَ لَكُمُ السَّمْعَ وَالْأَبْصَارَ وَالْأَفْئِدَةَ قَلِيلًا مَا تَشْكُرُونَ. وہ اللہ ہے جس نے تمہیں آنکھیں دی, والافئدہ, اور اللہ نے تمہیں دل دیا. فؤاد کا معنی ہے دل. فؤاد کا معنی کیا ہے؟ اللہ نے آنکھیں دی, کان دیا, سننے کی طاقت, دیکھنے کی قوت, بصارت, سماعت. والافئدہ, اور اللہ نے تمہیں دل دیا. والافئدہ, فؤاد کا معنی دل. فؤاد کا معنی کیا ہے؟ دل. لیکن جو اہل معرفت ہیں انہوں نے اس کا ترجمہ کچھ اور بھی کیا ہے. وہ کہتے ہیں کہ فؤاد دل کو نہیں کہتے ہیں, کیونکہ دل اس کو کہتے ہیں جو تم کو زندہ رکھتا ہے. اگر تم جانتے ہو دل کو زندہ کون رکھتا ہے؟ دل کو یہ فؤاد زندہ رکھتا ہے. اور اللہ کا ولی اپنے دل کو نہیں, اپنے فؤاد کو زندہ کر لیتا ہے. اس لیے یہاں بھی زندہ رہتا ہے, وہاں بھی زندہ رہتا ہے. لَقَدْ كَانَ فِي قَصَصِهِمْ عِبْرَةٌ لِأُولِي الْأَلْبَابِ. بے شک اللہ کے نیک بندوں کے واقعات میں عقل والوں کے لیے عبرت کا سامان موجود ہے. بس ایک آخری چیز میں بیان کر دوں اور اس کے بعد میں یہاں سے رخصت ہو جاؤں گا انشاءاللہ. دیکھیں آپ سورۃ النمل پڑھیں. اللہ تعالیٰ اس میں سورۃ النمل 19واں پارہ, نمل کا معنی چیونٹی. یہ دیکھیں چیونٹی ایک چھوٹی سی مخلوق ہے, 2-4 ہزار گزر جائے پاؤں کے اندر سے پتہ نہ چلے, مگر اللہ تعالیٰ نے اس چیونٹی کو عزت دی ہے, اور اس کے نام سے پوری ایک سورت ہے قرآن میں, سورۃ النمل. چیونٹی والی سورت. اس کا بیک گراؤنڈ بتاؤں کیوں اتنی عزت کیوں؟ ایک دن سلیمان علیہ السلام وادی نمل سے گزرنے والے تھے. حتی اذا اتوا علی وادی النمل قالت نملہ یا ایھا النمل ادخلوا مساکنکم لا یحطمنکم سلیمان وجنودہ وهم لا یشعرون. Oh ant, enter your house. Might not Hazrat Sulaiman in his army crush you under the foot. اے چیٹیو اپنے دلوں میں داخل ہو جاتا ہے. ایسا نہ ہو کہ سلیمان علیہ السلام کا لشکر تمہیں بے خبری میں کچل دے. جب سلیمان علیہ السلام بہت دور میں ہیں, 2-3 دن کے سفر پہ, مسافت پہ, آپ وہیں سے چیٹی کی آواز سن لیتے ہیں. بولیے نا سبحان اللہ. 2-3 دن کی مسافت پہ ہیں اور چیٹی کی آواز سن لیتے ہیں. قرآن میں لکھا ہوا ہے فَتَبَسَّمَ ضَاحِكًا مِّن قَوْلِهَا. حضرت سلیمان علیہ السلام سن کے مسکراتے ہیں. اللہ اکبر. جب وادی نمل میں پہنچتے ہیں تو آپ نے لشکر کو ٹھہرنے کا حکم دیا. تمام چیٹیاں گزر گئیں. اس زمانے میں سینکڑوں واقعات ہیں, اس میں کیا خاص بات ہے؟
बात यह है कि उस चींटी ने सिर्फ अपनी फिक्र नहीं की है, पूरी कौम की फिक्र की है। सिर्फ खुद नहीं बची, पूरी कौम को बचाई है। सिर्फ खुद नहीं सेफ हुई, पूरी कौम को सेफ कर गई। तो उनसे खामे मिल्लत में आने वालों, एक चींटी जो अपनी कौम को बचा ले तो इतनी इज्जत। अरे हुसैन पाक ने तो दीन को बचाया है, कुरान पाक को बचाया है, इस्लाम को बचाया अपनी कौम को बचा ले, इतनी इज्जत। हुसैन पाक ने तो दीन को बचाया है, इस्लाम को बचाया है, तो उनकी कितनी इज्जत होगी। कुरान अल्लाह फरमाता है कि गर्दनें काटना तुम्हारा काम है, जिंदा रखना हमारा काम है। हुसैन जिंदा है, हमारी महफिलों में जिंदा, मजलिसों में जिंदा, कुरान के पारों में जिंदा, मीनारों में जिंदा, तहरीरों में जिंदा। हक के बोलिए कि हुसैन नेज़े पे थोड़ा सा इसको दे दे। हक के बोलिए हुसैन नेज़े पे कुरान सुनाए जाते हैं। हुसैन नेज़े पे, हुसैन नेज़े पे, हुसैन नेज़े पे कुरान सुनाए जाते हैं। हुसैन नेज़े पे कुरान सुनाए जाते हैं। शहीद मरता नहीं, सबको बताए जाए। शहीद मरता नहीं, शहीद मरता नहीं, शहीद मरता नहीं। और यजीद कल की कहानी का सिर्फ उन्नीवा था। यजीद कल कहानी का सिर्फ उन्नीवा था। हुसैन आज भी आलम पे छाए जाते हैं। हुसैन आज भी, हुसैन आज भी, हुसैन आज भी। अब तुम्हारी भूख से भूखों की भूख मिटती है। अभी शानदार लंगर की तैयारी है, जाके देखिए। तुम्हारी भूख से भूखों की भूख मिटती है। तुम्हारे नाम पर लंगर खिलाए जाते हैं। तुम्हारे नाम पर, तुम्हारे नाम पर, तुम्हारे नाम पर, और तुम्हारी प्यास से प्यासों की प्यास बुझती है। तुम्हारी प्यास से प्यासों की प्यास बुझती है। तुम्हारी प्यास, हाथों को उठा के बोलो, तुम्हारी प्यास से प्यासों की प्यास बुझती है। तुम्हारी प्यास से प्यासों की प्यास बुझती है। तुम्हारे नाम पर शरबत पिलाए जाते हैं। तुम्हारे नाम पर, तुम्हारे नाम पर, तुम्हारे नाम पर शरबत पिलाए जाते हैं। तुम्हारे नाम पर शरबत पिलाए जाते हैं। तुम्हारे नाम पर कट जाएंगे अय्याम मेरी कृष्णा नबी के। मैं खाना सलामत रहे, बरसात भी होगी। बस अपनी तकलीफ 1 मिनट और ले लें आप। The Gospel of John. That one they raised cap to the water and put the leaf over the water. He began to walk. 1 घंटा 1.5 घंटे के बाद मेरी आवाज खुलती है। इंजील मत्ता में एक दिन ईसा अलैहिस्सलाम पानी के किनारे आए। तकरीर का निचोड़
अब पानी पे कदम रख के चलने लगे। हजरत का पैगाम पूरी दुनिया के नाम। ईसा अलैहिस्सलाम पानी किनारे आए, पानी पे कदम रख के चलने लगे, साथ बोल कर गुलाम बेटे। उन लोगों ने देखा जनाब ईसा पानी पे इस तरह चल रहे जैसे कोई जमीन पे चलता है। उन लोगों ने कहा सर वी वांट टू वॉक विद यू, हम आपके साथ चलना चाहते हैं। आपने इरशाद फरमाया इट इज वेरी इजी, गो ऑन टू ऑलमाइटी अल्लाह एंड पुट द नेम ओवर द वाटर, ही बिगन टू वॉक। ये बहुत आसान है, अल्लाह का नाम लो, जमीन से पाँव उठाओ, पानी पे रखो और चलना शुरू करो। और सुनो, चलने में आजाद हो, चाहे दाएं से चलो, बाएं से या आगे से या पीछे से, लेकिन सुनो पार उतरने के लिए, साहिल तक जाने के लिए एक शर्त है कि तुम्हारी निगाह किसी वक्त भी मेरे कदम से हटने ना पाए। हमारे कि तुम्हारे कदम, तुम्हारी निगाह किसी वक्त भी मेरे कदम से हटने ना पाए। उन लोगों ने कहा जी बस। ईसा अलैहिस्सलाम पाँव उठाए, पानी पे रखा, आगे आगे, गुलाम पीछे पीछे, सबकी निगाहें जमी कदमे ईसा पर। जब भी दरिया में पहुंचे तो पीटर क्रिस्टन को शैतान ने बहकाया, अरे क्रिस्टनवा अगर तू दरिया पार कर गया, किसी ने पूछ लिया कि जमीन पे चल के आए हो कि पानी पे चल के आए हो, तो तुमने तो अभी देखा नहीं डल्ला, जरा पाँव देख लो, पानी पे है कि जमीन पे है, इतना सोचना था, थोड़ा देख लें कि पानी पे है कि जमीन पे है। निगाह भी ईसा अलैहिस्सलाम से अपने कदम की तरफ देखा, से पानी के अंदर, तो हजरत आपसे फरमा रहे हैं कि देखो तुम चलने में आजाद हो, चाहे तिजारत के लाइन से चलो, मुलाजमत के लाइन से चलो, मदरसे के लाइन से चलो, खानका के लाइन से चलो, स्कूल के लाइन से चलो, मॉडर्न एजुकेशन के लाइन से चलो, बिजनेस के लाइन से चलो, चलने में आजाद हो। लेकिन पार उतरने के लिए, साहिल तक जाने के लिए, नजात पाने के लिए एक शर्त है कि तुम्हारी निगाह किसी वक्त भी मेरे कदम से हटने ना पाए, गौसे पाक से हटने ना पाए, निजामुद्दीन से हटने ना पाए, मोइनुद्दीन से हटने ना पाए, कुतुबुद्दीन से हटने ना पाए, इमाम मिल्लत से हटने ना पाए, आपसे हटने ना पाए। तो अगर आप इसमें कामयाब हैं, जलसा कामयाब, मेरा आना कामयाब, वरना अगर कोई सिर्फ विजिटिंग कार्ड में मुसलमान हो जाए, कैलेंडर, रसीद, पासपोर्ट, डेबिट कार्ड, शादी कार्ड, आधार कार्ड, राशन कार्ड, वल्लाह ये मुसलमान होना नहीं है जब तक मोहम्मद की लिस्ट में मुसलमान न हो जाए। की लिस्ट में मुसलमान होने के लिए उमैया बिन खलफ नहीं, हजरत बिलाल का जिगर पैदा करना होगा। आज की हो जो इब्राहिम साहिबा पैदा, आप कर सकती है अंदाजे गुलिस्ता पैदा, दुनिया इस्लाम को मिटाने के चक्कर में है, लेकिन अल्हम्दुलिल्लाह हमारा मजहब उससे कहीं तेज रफ्तारी के साथ वक्त करीब है कि बातिल ताकतें इस्लाम के आगे झुकती नजर आएंगी और इस्लाम की सूरत की किरण पूरे मगरिब की तारीकी को दूर कर देगी। कैसे? ऐसे ये गुलशन ईमान महकता ही रहेगा, गुलशन ईमान महकता ही रहेगा, इस्लाम चमकता है चमकता ही रहेगा, इस्लाम चमकता है चमकता ही रहेगा, चमकता ही रहेगा। और सरकार के दामन की हवा लग गई जिसको, सरकारों के दामन की हवा लग गई जिसको, दिल बन के मदीने में धड़कता ही रहेगा, दिल बन के मदीने में धड़कता ही रहेगा। और है नामे अब्बा इश्क़े रिसालत का वो सिक्का, सुभान अल्लाह, है नामे अब्बा, अब्बा के नाम पे सब खड़े हो जाए, है नामे अब्बा इश्क़े, देखिए शेर देखिए आप क्या फर्क है, नामे अब्बा इश्क़े, अब्बा और सिक्का, है नामे अब्बा इश्क़े रिसालत का वो सिक्का, बाजार मदीना में धड़कता ही रहेगा। नारे तकबीर, नारे रिसालत, अत्तबाअ, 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 अत्तबाअ।
नाम अब्बाइश के रिसालत का मुसिक्का बाजार मदीना में खनकता ही रहेगा, बाजार मदीना में to nourish my Islam, my Hadith, my Quran, my Imam Azam, my Gausi Azam, my Khaja Iqbal Wali, my Qutb Simna, my Qutb Bihari, my Hazrat Nizamuddin, Qutbuddin, Fariduddin, Alauddin, Tajuddin, my Baba Munawwar Ali Shah, my Ala Hazrat Mufti Azam Hind, Abid Millat, Sahari Millat, my Sadhu Sharia, my Taju Sharia, my Huzur Iqam Millat, my Huzur Sufiya Millat, my all Sunni Pirani Uqdam, my Ulama Ahl Sunnah. Oh Allah, you wished to visit onto my rock, that's all. This angara is khaki mein hota hai. जब यकीन पैदा तो कर लेता है बालों परे रूहल हमी पैदा. सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह.